एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। खास-खास खबरें कन्नै में निर्मल विक्रम। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमें नियुक्त होए दे कर्मियें गी वर्चुअल माध्यम राहें नियुक्ति पत्र दित्ते ते नौजवानें गी भरोसा दोआया जे सरकार नौकरियां देने आस्तै कम्म करा'रदी ऐ। उत्तरी कमान दे जीओसी लेफ्टिनेंट जनरल उपेंद्र द्विवेदी होरें कश्मीर दे नौजवानें गी सनैहरे भविक्ख आस्तै राष्ट्र दी मुक्ख धारा च शामल होने लेई आखेआ। जम्मू डिवीजन च अंतर्राष्ट्री बन्ने उप्पर बीएसएफ नै घुसपैठ दी द'ऊं कोशशें गी नाकाम करदे होई इक पाकिस्तानी घुसपैठिये गी मारी दित्ता ते दूए गी गिरफ्तार करी लैता। जम्मू कश्मीर पुलसै दे डायरेक्टर जनरल होरें आखेआ जे सरगर्म मुकामी आतंकवादियें दी गिनती द'ऊं हिस्सें च ते विदेशी दैह्शतगर्द बड़े घट्ट होई गे न। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज वीडियो कांफ्रेंसिंग राहें 71,000 कोला मते नौजवानें गी नौकरी दे नियुक्ति पत्र भेंट कीते। इनें नियुक्ति पत्रें दियां असल कापियां मुल्खै दियें बक्ख-बक्ख 45 थाह्रें पर लोआए गेदे कार्यक्रमें दौरान बंडियां गेइयां। प्रधानमंत्री मोदी होरें कर्मयोगी प्रारंभ माड्यूल दी बी शुरुआत कीती। एह् माड्यूल बक्ख-बक्ख सरकारी मैह्कमें च नमें लाए गेदे कर्मचारियें लेई आनलाइन अनुकूलन पाठ्यक्रम ऐ। एह्दे च सरकारी मुलाजमें लेई आचार संहिता, दफ्तर जां कम्म करने आह्ली कुसै होर थाह्र लेई नियम, अपनी ड्यूटी लेई निश्ठा ते मनुक्खी संसाधनें सरबंधी नीतियां शामल न। नमें कर्मचारियें गी अपनी जानकारी, ज्ञान, क्षमता ते हुनर गी बधाने लेई iGotKarmyogi.gov.in नांऽ दे प्लेटफार्म उप्पर होर कोर्स करने दा बी मौका थ्होग। इस मौके प्रधानमंत्री होरें आखेआ जे सरकार नौकरियां उपलब्ध करोआने लेई मिशन मोड उप्पर कम्म करा'रदी ऐ। उनें गलाया जे बक्ख-बक्ख राज्यें च केईं रोजगार मेले लोआए जा करदे न ते एह् अभियान भविक्ख च बी जारी रौह्ग। नौजवानें गी मुल्खै दी सभनें शा बड्डी शक्ति गलांदे होई मोदी होरें आखेआ जे सरकार युवा शक्ति, प्रतिभा ते ऊर्जा दा पूरा-पूरा इस्तेमाल करने गी बी सभनें शा अव्वल तरजीह् देआ'रदी ऐ। उनें नमें नियुक्त कीते गेदे कर्मचारियें गी आग्रह करदे होई आखेआ जे ओह् अपनी क्षमता बधाने, हुनर दा विकास करने ते होर मता ज्ञान हासल करने पर बी ध्यान देन। उनें आखेआ जे कर्मयोगी भारत प्लेटफार्म पर केईं कोर्स उपलब्ध होङन, जिंदे नै नमें लाए गेदे मुलाजमें गी अपने आपै च बेह्तरी आह्नने च मदाद होग। बीएसएफ दे उधमपुर स्थित सब्सिडरी ट्रेनिंग सेंटर च बी राष्ट्रीय रोजगार मेले दे इक हिस्से दे तौरा पर इक कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ, जेह्दे च प्रधानमंत्री हुंदे संबोधन दा सिद्धा प्रसारण कीता गेआ। बीएसएफ दे सब्सिडरी सिखलाई केंद्र च लोआए गेदे समारोह च दरम्याने, लौह्के ते भलेआं लौह्के उद्यमें सरबंधी केंद्री राज्य मंत्री भानु प्रताप वर्मा मुक्ख परौह्ने हे। कुल पंज बक्ख-बक्ख संगठनें इस रोजगार मेले च प्रतिनिधित्व कीता ते मुक्ख परौह्ने हुंदे हत्था नमें लाए गेदे 142 मुलाजमें गी नौकरी दे नियुक्ति पत्र भेंट कीते गे। मंत्री होरें इस मौके उनेंगी मुबारकबाद ते शुभकामनां बी दित्तियां। विकास बड़ी तेजी के साथ हुआ है, रोजगार मिल रहा है, सारी चीजें हैं। और आज युवा यहाँ के खुश हैं, सड़कें बन रही हैं, रोड बन रहे हैं, पर्यटक लोग आ रहे हैं, तो उससे रोजगार के सिलसिले बढ़ रहे हैं, सारी चीजें बढ़ रही हैं, इसलिए यहाँ के लोग बेहद प्रसन्न हैं। मेरा नाम आकाश। साढ़े जिला संवाददाता ने नियुक्ति पत्र हासल करने आह्ले केईं मेदवारें कन्नै बी गल्ल कीती। संब्याल है, जिला सांबा से हूँ। प्रधानमंत्री रोजगार मेले में हमको रोजगार दिया गया है। 7 साल की मेहनत आज रंग लाई है और हम बहुत-बहुत धन्यवाद करना चाहेंगे प्रधानमंत्री मोदी जी का। मेरा नाम भास्कर शर्मा है, मैं कठुआ डिस्ट्रिक्ट से बिलोंग करता हूँ। अपने घर वालों का और हमारे प्रधानमंत्री जी का भी बहुत शुक्रगुजार हूँ कि मुझे ये अवसर मिला कि मैं यहाँ पर डिफेंस में अपना योगदान दे सकूँ। मेरा नाम प्रियंका वर्मा है, मैं बॉर्डर रोड सांबा बे मावा से हूँ और आज हमें बीएसएफ सिलेक्शन हुई है। इस वजह से मैं आज बहुत खुश हूँ और जो मोदी जी ने रोजगार मेला लगाया हुआ है, ये बहुत सारे बच्चों को अपॉर्चुनिटी प्रोवाइड कर रहे हैं। मेरा नाम प्रीतपाल सिंह है, मैं सांबा डिस्ट्रिक्ट से बिलोंग करता हूँ और मुझे जॉब मिली है बीएसएफ में और मैंने पहली प्रेफरेंस भी यही दी थी बीएसएफ में जाने के लिए। पुंछ जिले च अज्ज फौज ते पुंछ दे मकामी लोकें आसेआ पुंछ लिंक अप दिवस दी 75मीं ब'रेगंढ मनाई गेई। इस सिलसिले च केईं दिनें तगर चलने आह्ले एह् समारोह 1947-48 च पाकिस्तानी फौज ते कबायलियें दा मुकाबला करने ते पुंछ गी इनें हमलावरें दे कब्जे शा छुड़ाने दे चेते च मनाया जंदा ऐ ते इस मौके उनें शहीदें गी श्रद्धांजलि भेंट कीती जंदी ऐ जिनें इस दौरान अपनी जिंदू दा बलिदान देई दित्ता हा। अज्जै दे इस कार्यक्रमै च फौज दी उत्तरी कमान दे अध्यक्ष lieutenant general Upendra Dwivedi, white Knight Corps related GOC मनजिंदर सिंह, केई बड्डे फौजी अफसर ते सिविल समाज दे केई प्रतिनिधि बी मौजूद हे, जिनें नमन स्थल युद्ध स्मारक उप्पर फुल्लें दे चक्कर चाढ़ियै शहीदें गी श्रद्धांजलि भेंट कीती। उत्तरी कमान अध्यक्ष होरें इस मौके 1965 ते 1971 दी लड़ाई दे नायकें, वीर माताएं ते वीर नारियें कन्नै बी गल्लबात कीती। मगरा मीडिया कन्नै गल्लबात दौरान लेफ्टिनेंट जनरल द्विवेदी होरें नौजवानें अग्गें अपील कीती जे ओह् पाकिस्तान आसेआ चलाए जा'रदे आतंकवाद ते नशीले पदार्थें दी तस्करी आह्ली साजिश दा शकार नेईं बनन। पुंछ लिंकअप डे एक पूरे देश के लिए ऐसा उदाहरण है जिसको कि शिक्षा सबको लेनी चाहिए। जिस तरह से मिलिट्री और सिविल ने एक तालमेल बनाया और इस पुंछ को एक आजादी दिलाई, ये एक शिक्षा का विषय है और ये सारे स्कूलों में भी पढ़ाया जाना चाहिए। और मुझे खुशी है कि ये जो दिवस है, ये आज भी उतने हर्षोल्लास के साथ मनाया जा रहा है। जिस तरह से आजादी के दिन मनाया गया था, उसी प्रकार से आज भी मनाया जा रहा है। बड़े-बड़े वेपन्स भेजने से फर्क नहीं पड़ा। जब उन्होंने देखा कि बाकी देशों में या यूएन में कश्मीर इशू को रेज करने का फर्क नहीं पड़ा, ओआईसी में रेज करने का फर्क नहीं पड़ा, तो इन्होंने कुछ ऐसे हथकंडे अपनाने शुरू किए हैं जो शोभा नहीं देते। जैसे ड्रग्स बहुत ही तादाद में भेजे जा रहे हैं। पिछले साल जून में तकरीबन 45 करोड़ की हीरोइन पकड़ी गई थी बारामूला में, जिसके साथ वेपन्स, ग्रेनेड, सारी चीजें पकड़ी गई। उसी प्रकार से बॉर्डर एरिया में हम बहुत जगह हेरोइन और बहुत सारी तस्करी की ऐसी चीजें पकड़ रहे हैं जो कि गलत है। यहाँ तक कि जो हम टेररिस्ट मार रहे हैं, उनको भी बोल रहे हैं बॉर्डर में कि नहीं, आप स्मगलर मार रहे हो। मतलब, आप कहना चाहते हो कि आप यहाँ से ड्रग्स भेज रहे हो? तो ये निहायत गलत बात है जो पाकिस्तान इस चीज को कर रहा है। मैं कश्मीर के यूथ को सिर्फ यही बोलना चाहूंगा कि जो भी यहाँ पर है, वो सब आपके लिए है और आपके उज्जवल भविष्य के लिए कोशिश कर रहा है और उसके लिए हमेशा तत्पर तैयार रहेगा। आप प्रसार भारती दे सीईओ गौरव द्विवेदी होरें अज्ज आकाशवाणी ते दूरदर्शन दे कर्मचारियें आस्तै नमीं दिल्ली च इक आयुर्वेदिक सेह्त कैंप दा उद्घाटन कीता। All India Institute of Ayurveda दे डाक्टरें आसेआ सेह्त चैकअप ते मशवरा मुफ्त दित्ता जा'रदा ऐ। श्री द्विवेदी होरें आकाशवाणी दे परिसर च इक आयुर्वेदिक पौधा बी लाया। आकाशवाणी दी डायरेक्टर जनरल डाक्टर वसुधा गुप्ता, दूरदर्शन दे डीजी मयंक अग्रवाल ते होर दुए अधिकारी बी इस मौके उत्थें मजूद हे। भारत आसियान सरबंधें दे 30 ब'रे पूरे होने दे सिलसिले च अज्ज कंबोडिया दे सेम रेप च भारत आसियान मुल्खें दे रक्षा मंत्रियें दी पैह्ली-पैह्ली बैठक लग्गी। इस ब'रे गी आसियान भारत दोस्ती आह्ला ब'रा घोषित कीता गेदा ऐ। अज्जै दी बैठका दी अध्यक्षता भारत दे रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें कीती। बैठक दे बाद जारी अपने ट्वीट सनेह च राजनाथ सिंह होरें आखेआ जे भारत दा आसियान मुल्खें कन्नै बड़ी व्यापक कूटनीतिक सांझ भ्याली आह्ला इतिहास रेहा ऐ ते भारत इस संगठन कन्नै कीते गेदे हर वायदे, हर समझौते ते हर ध्येइये पर कायम ऐ, भाएं ओह् भारत आसियान रक्षा सरबंध निग्गर बनाने दी गल्ल होऐ जां ईस्ट एशिया शिखर सम्मेलन जां आसियान रक्षा मंत्रियें दे सम्मेलनै च लैते गेदे फैसले। भारत इंदे पर खरा उतरने लेई अपने तजुर्बे ते क्षमता दा सैह्योग देने लेई तैयार ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै निर्मल विक्रम। जम्मू प्रांता दे द'ऊं बक्ख-बक्ख इलाकें च अंतर्राश्ट्री बन्ने पर घुसपैठ दियें कोशशें गी नाकाम करदे होई बीएसएफ नै इक पाकिस्तानी घुसपैठिये गी मारी मकाया, जिसलै कि इक होर गी हिरासत च लेई लैता ऐ। आकाशवाणी दे जम्मू संवाददाता नै बीएसएफ दे प्रवक्ता दे हवाले कन्नै जानकारी दित्ती ऐ जे जम्मू जिले दे अरनिया सैक्टर ते सांबा जिले दे रामगढ़ सैक्टर च घुसपैठ दियां एह् कोशशां कीतियां गेइयां। जानकारी मुजब, बडलै मूंह न्हेरै अंतर्राश्ट्री बन्ने पर तैनात बीएसएफ दे जोआनें अरनिया सैक्टर च इक पाकिस्तानी घुसपैठिये गी तेजिया कन्नै नसदे-नसदे इस बक्खी बधदे दिक्खेआ। सौह्गे जोआनें उसी ललकारेआ ते रुकने लेई आखेआ, पर जिसलै ओह् नेईं रुकेआ तां जोआनें गोली चलानी पेई, जेह्दे करी ओह् मारेआ गेआ। घुसपैठ दी दूई घटना रामगढ़ सैक्टर दी ऐ, जित्थै इक पाकिस्तानी घुसपैठिये गी इत्त बक्खी बधदे दिक्खेआ गेआ। जि'यां ओह् बन्ने पर लग्गी दी तारबंदी कोल पुज्जा, बीएसएफ दे जोआनें उसी फगड़ी लैता। उ'आं ओह्दे कोला कोई एतराजजोग सम्यान जां समग्री बरामद नेईं होई ऐ। ओह्दे कोला पुच्छ-गिच्छ कीती जा'रदी ऐ। इ'नें दौनें सैक्टरें च आले-दुआले दे इलाके गी खंगालेआ जा'रदा ऐ। जम्मू कश्मीर पुलसा दे महानिदेशक दिलबाग सिंह होरें अज्ज आखेआ जे कश्मीर च हून मुकामी आतंकवादियें दी गिनतरी घटियै छड़ी द'ऊं हिंसें च, मतलब 100 कोला बी घट्ट रेही गेई ऐ, जिसलै कि बदेसी आतंकवादियें दी गिनतरी बी पैह्ले दे मुकाबले बड़ी घट्ट होई गेई ऐ। उत्तरी कश्मीर दे बारामूला कस्बे दे दौरे दौरान पत्रकारें कन्नै गल्ल करदे होई डीजीपी होरें आखेआ जे आतंकवाद रोधी अभियान ते कार्रवाइयां उप्परोतली बरोबर जारी न ते तौले गै बचे खुचे दे आतंकवादियें दा बी सफाया करी दित्ता जाग। उ'नें आखेआ जे इक समां हा जदूं उत्तरी कश्मीर आतंकवादियें दा गढ़ बनी गेदा हा, पर हून लाई-पाइयै रमानदारी ऐ ते आतंकवादियें दा प्रभाव बी नां दे बरोबर ऐ। आतंकी संगठनें कोला बाह्‌र रेहियै कम्म करने आह्‌ले हाइब्रिड आतंकवादियें बारै गल्ल करदे होई डीजीपी होरें आखेआ जे एह् इक चुनौती जरूर ऐ, की जे आतंकी संगठनें दे इशारे उप्पर कम्म करने आह्‌ले हौली उमरी दे नौजवानें गी बरगलाइयै ते पैहे दा लालच देइयै उं'दे कोला वारदातां करोआंदे न। पर इस चुनौती कन्नै बी तगड़ेआई कन्नै निबड़ेआ जा'रदा ऐ ते 100 कोला मते आतंकी गिरोहें दा पर्दाफाश कीता गेआ ऐ। जम्मू कश्मीर सरकार ने जम्मू कश्मीर च अनुसूचित जाति आह्‌ली सूची च वाल्मीकि समाज गी बी शामल करने दा फैसला कीता ऐ, जेह्‌ड़े 1957 थमां पंजाब थमां जम्मू च आइयै र'वा करदे न। आकाशवाणी दे संवाददाता ने खबर दित्ती ऐ जे हुनै तोड़ी दफा 370 दी आड़ च पिछली सरकारें आसेआ वाल्मीकि समाज गी उं'दे जायज हक्क अधिकारें थमां वंचित कीता गेदा हा। केंद्री समाजिक न्यांऽ मंत्रालय ने जम्मू कश्मीर सरकार आसेआ इस सरबंधै च भेजे गेदे प्रस्ताव गी मंजूरी देई दित्ती ऐ। हून एह् प्रस्ताव राश्ट्री अनुसूचित जातियें आह्‌ले कमीशन कोल ओह्‌दी राऽ ते मंजूरी आस्तै भेजी दित्ता गेआ ऐ। नौजवानें आस्तै आजीविका योजना आह्‌ले मिशन तेजस्विनी तैह्‌त जम्मू कश्मीर उद्यमता विकास संस्थान दे उधमपुर केंद्र च लग्गे दा 10 रोजा उद्यमता विकास प्रोग्राम कल संपन्न होई गेआ। एह् सखलाई प्रोग्राम नमें-नमें उद्योग धंधे खोह्‌लने आह्‌ले युवा उद्यमियें गी बपार कारोबार सरबंधी बुनियादी सखलाई देने उप्पर आधारित हा। एह्‌दे च डीटीपी सैंटर, बने बनाए दे कपड़े दियां हट्टियां खोह्‌लने, बुटीक बगैरा जे होर दूए कारोबारी इदारे खोह्‌लने बारै सखलाई दित्ती गेई। आकाशवाणी जम्मू दे प्रादेशिक समाचार एकांश आसेआ कैजुअल संवाददाताएं यानी पीटीसी दे पैनल लेई उधमपुर ते किश्तवाड़ जिलें च रौह्‌ने आह्‌ले मेदवारें थमां सादे कागजै पर दरखास्तां मंगियां जा'रदियां न, जिं'दी उमर 24 शा 45 ब'रें दे बश्कार ऐ। पीटीसी लेई घट्टोघट्ट तलीमी काबलियत पत्रकारिता च पोस्ट ग्रेजुएट डिप्लोमा जां डिग्री जां फ्ही पत्रकारिता दे खेतर च 2 ब'रें दे तजरबे दे कन्नै कुसै मान्यता प्राप्त यूनिवर्सिटी थमां ग्रेजुएशन होनी लोड़चदी। मेदवार गी कंप्यूटर ते वर्ड प्रोसेसिंग दा, खबरां त्यार करने दे कम्मै च बरतोने आह्‌ले उपकरणें दा ते इलैक्ट्रानिक मीडिया लेई कम्म करने दा तजरबा ते ज्ञान बी होना लोड़चदा। आवेदन करने आह्‌ले मेदवार दी रिहाइश सरबंधत हद्द जिला मुख्यालय जां नगर पालिका दी हद्द दे 10 किलोमीटर दे दायरे दे अंदर गै होनी लोड़चदी। एह्‌दे लेई सभनें जरूरी दस्तावेजें दे कन्नै दरखास्तें दी कापी 30 नवंबर 2022 तगर इस पते पर पुज्जी जानी चाहिदी। एह्‌दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन खत्म होआ।